जी देवर जी कलवा में हेल के की कर रहलो जी आए? छठी घाट बना रहे हैं। हाँ देवर जी, एकदम दूर दूर तो एकदम खाद के रख दिए हैं। खाना उना खाएं कि नहीं, कैसे चलाएं, खाना खाएं खाएं कि नहीं, ये बताइए तो। कुछ नहीं खाए थे। कुछो नहीं खैलो हल देवर जी, कखने तो अलो जी, कुछो खाक नहीं अलो, कखने तो अलो, कौची से अलो, लेके अलो, कुछ लेके अलो की? भोरे भोरे आए थे कंधवा पर लेके कुदाल। अच्छा कुदरा कौची करे ले लो। अच्छा कुदरा करे ले लो तो कौची कौची कुदरा से कैलो और कौची कौची भी करे बाकी रहलो आए? घास भूसा छिलना है, माटी से निपना है। आई जी देवर जी, एगो पहले बात बताबो तो, इतना तो काम धंधा छठ कर रहलो, कौची किस लोभी खातिर तो कर रहलो आए? श्रद्धा है दिल में या पार। अच्छा देवर जी, श्रद्धा को तो इसलिए तो करवा रहलो आए, लेकिन ये बात बताबो तो पोखरिया में बासा काहे गड़बा रहलो, ये पहले बताबो। ज्यादा है पानी होगी परेशानी, घेरा लगा रहे हैं। अच्छा देवरू घेरा लगा रहलो। अच्छा ई ठीक होई, बताबो कि कौची कर रहलो, फेन से जरी बताबो तो ध्यान से हमने सुनलियो लगला बार। छठी घाट बना रहे हैं। अच्छा देवरू घाट बना रहलो। अच्छा ठीक हो, बनाबो तो देखबो कैसन बनेबो, तो हमरा समझे में नहीं आ रहलो। घाट ठीक ठाक बन रहा है ना भौजी? हाँ देवरू बढ़िया बनेलो जी, हम तो बुद्धिमान तोरा बहुत समझे लगलियो अब जी, हमर नजर में तो भगवान तो हो गलो। एक मिनट भौजी, पहले बात कर लेने दीजिए हमको। अच्छा देवरू बात कर दिए तो केकरा से बात करबो जी, और करो बात करबो तो काहे खातिर बात करबो? अनयल बेला गुंजन को फोनवा करके बुला रहे हैं। अच्छा देवरू ठीक है, बोलाबो अब हमहू छठी मैया के बस अबरी छठ करबे, समझ लो, बोलाबो साफ सुथरा जी बढ़िया से करो, हम भी करबे छठ, समझ लो।